नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार घाडसाई ग्रामपंचायत व्याप्तीच्या ग्रामस्थांक शाश्वत पिवच्या उदकाची व्यवस्था करची मागणी. कारवार तालुक्याच्या घाडसाई ग्रामपंचायत क्षेत्रात 7,000 पेक्षा जास्त जनवसती असून या ग्रामपंचायतीच्या व्याप्तीच्या बऱ्याच भागात उदकाची समस्या असा. हळगा, उळगा, बोळशिट्टा, हळगेजूग क्षेत्राच्या या ग्रामपंचायती व्याप्तीत प्राथमिक शाळा ते पदवी कॉलेज पर्यंत शिक्षणाची व्यवस्था असून बहुतेक लोक कृषी आणि मच्छीमारी धंद्याचे अवलंबून असतात. युवा वर्ग उद्योग ना जाऊन शेजारी राज्याचे अवलंबून असा. ग्रामात हजारांशी एकर जमीन असा. पावसात भात तर काही जाग्यार गिमात काळिंगणा करतात जाल्यार काळी न्हंयच्या खारे उदकाच्या समस्येन न्हंय देगेची बहुतेक जमीन कृषी करूक रैत आसक्ती दाखयनात. हळगेजूग ग्रामात 150 पेक्षा जास्त घर असून पिवच्या उदकाची थंय खूप समस्या असा. कारण पयली हो गाव एक द्वीप पण इतर गावांक जोडूंक आता संपर्क पूल असा. पण पिवच उदकाची शाश्वत व्यवस्था ना म्हूण हळगेजूग हाकवाडापर्यंत 10 वर्सां पयलीं गोटेगळच्या नेवच्या जल जीवन मिशन योजने अंतर्गत उदकासाठी नळ बसयले. 1,25,000 क्युसेक्स उदक सोडची क्षमता उरतली अशी सांगून फक्त एकच दिवसांत ते नळा उदक बंद केले. प्रत्येक जानेवारीच्यान परत उदकाचे हाल जातात म्हूण घाडसाई ग्रामपंचायत हळगेजूगच्या ग्रामस्थांक गेल्ल्या 1 आठवड्या पयलीं लिखीत अर्ज दिवन ताबडतोब उदकाची शाश्वत व्यवस्था करची मागणी केला. अन्यथा पुढल्या निवडणुकीचेर बहिष्कार घालचो निर्णय घेतला असे खास महिलां ग्रामपंचायती पीडीओक ताकीद दिला. या ग्रामपंचायत व्याप्तीच्या उळगा किरवाडी संपर्क पुलाचे 2018 सालात कामगारी सुरू केली जाल्यार जनप्रतिनिधील्या बेजबाबदारपणान पुलाचे काम अजूनही रखडत असा असो संताप ग्रामस्थांनी व्यक्त केलो. कदरा जलाशयाच्या प्रत्येक पावसाळ्यात उदक सोडणं गाव जलावृत जाता. गावातली घरां आणि कृषी जमीन बुडून नुकसान जाता. हेका शाश्वत परिहार मेळना. जोपर्यंत पिवच उदकाची व्यवस्था जायना तोपर्यंत सगळ्या मतदानाचेर बहिष्काराचो निर्णय हळगेजूगच्या ग्रामस्थान घेतला असे प्रसार माध्यमांक तेमी कळयला. अरबी समुद्रात बेकायदेशीर लाईट फिशिंग करच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयामुखार मच्छीमारांचे आंदोलन. कारवार जिल्ह्याच्या करावळी भागाच्या अरबी समुद्रात बेकायदेशीर रीतीन भायल जिल्ह्याचे आणि भायल्या राज्याचे मच्छीमारी लोक लाईट फिशिंग करून नुस्त्याची संतती जावची नाश जाता म्हूण मच्छीमारी खात्याक माहिती दिली तरी तेजी निषेधात लाईट फिशिंग थांबवचे सोड उलट ते खाते तेमकां सहकार करता असो मच्छीमारी आंदोलनकारांनी आरोप केलो. ताबडतोब लाईट फिशिंग बंद करून जाल्यार उग्र आंदोलन करतले अशी तेमी ताकीद दिली. या वेळार विधान परिषद सदस्य श्री गणपती उळयेकर हेमी आंदोलनकाराक आपलो सहकार सुचयलो. आपूण सदांच तुजे बरोबर रावतलो असो भरवसो दिलो. या आंदोलनात करावळी प्रदेशाचे कारवार ते भटकळ पर्यंतचे हजारांशी मच्छीमारी बांधव या आंदोलनात भाग घेयलो असे प्रसार माध्यमांक कळयला. ಅಧಿಕಾರಿಯವರು ಈಶಾ ಕೊಟ್ರೆ ಸತ್ತೋಗ್ತಿದ್ರು. ಇಲ್ಲ ಲೈಟ್ ಫಿಶಿಂಗ್ ಬಂದ್ ಮಾಡುದಿಲ್ಲ ಅವರು.
ಡೈರೆಕ್ಟ್ ಆಗಿ ಬಂದು ಗೊತ್ತಿದೆ ಅವರು ನಾವು ಒಂದು ವಾರದೊಳಗಡೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಲೈಟ್ ಫಿಶಿಂಗ್ ಹೇಳುವಂಥದ್ದು ಉತ್ತರ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ಬಂದಾಯ್ತು ಹೇಳುವಂಥದ್ದು ಮಾಡೋದಿದ್ರೆ ನಾವು ಮುಂದೆ ನಿರ್ಧಾರ ಇಲ್ಲ ಅಂತಂದರೆ ನಾವು ಸಾಯಲಿಕ್ಕೆ ತಯಾರಿದ್ದೇವೆ. ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಆಯಿತು ನಾವು नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवारच्या बाड हिरेशिट्टाचो पडती समाजाचो शिमग्या मेळाक अस्नोटीस स्वागत. कारवार शिमगो येयलो. शिमग्याचो नाल दवरलो की पारंपारीक शिमग्या मेळ आपापल्या वाड वडिलाल्या चलत येयल्या परंपरेप्रमाणे धार्मिक कार्यकन तिबो लावन शिमग्याच्या वेशात भायर सरतात. जेणी तिबो लायला तेमी शिमगो संपयता पर्यंत घरात वयचे ना अशें शास्त्र आसा. तेन्ना ठरावीक गांवांत ठरावीक प्रांतात शिमगो खेळण रात्री ठरावीक जाग्यार वास्तव करून पुढलो मार्गक्रमण करतात. असोच कारवार बाड हिरेशिट्टा गांवचो पडती समाजाचो शिमगो आज ब्रेस्तारा सांजेक अस्नोटी येवन पावला. अस्नोटी मड्डामिकी हिंगा आपल्या समाजाच्या घराघरात खेळणं रात्री वास्तव्याक रावतलो. मड्डामिकी हिंगा तेमगेल्या वास्तव्याची व्यवस्था केला अशें कळला. येताना हो बाड पडती समाजाचो शिमग्या मेळ अस्नोटी ग्रामदेव श्री रामनाथ देवाल्या आवारात खेळलो. या मेळात युवा वर्ग मोठ्या उत्साहान भाग घेयले दिसून येता. शंबळी घुमट सनय अशी वाद्यात श्री रामनाथाच्या आवारात या मेळाक स्वागत करून ग्रामदेवाल्या मक्तेसुरान मानान तळे दिवन तेमकां स्वागत केले. थिंच्यान हो मेळ मड्डामिकी वयतलो. पळया श्री रामनाथ देवळा कडेन खेळिले एक दृश्य. गणेशा पावरे तुका नमस्कार के
इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.